एक नालिया कुनली घूमले मजा ना आई। मनु भैया, चंदन भैया और मुलायम भैया को से 1000 रुपए के पुरस्कार मिलल। भैया के बार बार प्रणाम रही, आशीर्वाद की कामना रही। इहे बाकी बोलिए हम हेतरी मरुआ के बैठल राजा महाराज। एक बार बाकी बोलिए खातिर जोरदार ताली हाला होके के चाहिए। आ जब बोले हाला ना हुई तो मजा ना आई, आ देह में गर्मी ना हुई तो बाकी बोलिए गीत तो मजा नहीं आई। अतुल भैया की ओर से पुरस्कार भैया के बार बार पाव लगी। प्रमुख बनी गणवार ब्लॉक के भैया की ओर से प्रणाम आशीर्वाद की कामना रही। कहे के बाद ए भारती आज की गली गली हम बाहुबली घूमले। हमरा भानु भैया की ओर से, प्रिय बड़े भैया भानु दुबे भैया की ओर से 1000 रुपए के पुरस्कार मिलल। भैया के प्रणाम रही, आशीर्वाद की कामना रही। कहे के बाद कि लेके एक नालिया कुनली घूमले कि इहा बच्चा बच्चा बाबू अरे फला दी हो अरे की हा बच्चा बच्चा बाबू फला दी हो। एक बार ताली मार के कि सब जिला खाली जिला हमार जिला बलिया बागी हो। सब जिला खाली जिला हमार जिला बलिया बागी हो। गली गली हम बाहुबली घूमे लेके के नालिया कुनली घूमे। गली गली हम बाहुबली घूमे लेके के नालिया कुनली घूमे। आज की हम बच्चा बच्चा बाबू की भोला दी हो। सब जिला सब जिला खाली जिला हमारा जिला बलिया अरे बागी हो। सब जिला खाली जिला हमारा जिला बलिया बागी हो। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती हम बसेरा। ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा। जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया हमरा अतुल भैया की ओर से पुरस्कार मिलल, भानु भैया की ओर से पुरस्कार मिलल। दोनों बड़ भैया लोग के बार बार पाँव लगी रही। इहे ना कि एही जा कि सब कर कदम मिजाज बा। हमरा चंदन भैया की ओर से पुरस्कार मिलल कि सब कर कदम मिजाज बा कि जे बाए बाबू रंग बाजे आज की हो बगावत के मंजी हो
सब जिला खाली जिला हमार जिला बलिया सब जिला खाली जिला हमार जिला बलिया जब हम गौनी की सब जिला जिला हमार जिला बलिया बाकी हो तो लोग गावल की सब जिला भोकेला हमार जिला ठोकेला। सनिया क्या गौलस भानु दुबे भैया युवा हृदय सम्राट की ओर से 500 रुपया भैया के आशीर्वाद मिलल। भैया के पौलगी रही आशीर्वाद के कामना रही कहे का बा जब सब कोई गौलस की सब जिला हो हमार जिला बलिया बागी हो तो लोग गौलस की सब जिला भोकेला हमार जिला ठोकेला तो हम जानते क्या गौनी का अरे कि खाली कुकुर लेखा भोकता न गलिया में जब लोग गौलस तो हमनी के जब हमनी के बनावटी ना गाई जा हमनी के ओरिजिनलिटी गावे नहीं जा कि खाली कुकुर लेखा भोकता न गलिया हम बोलावो तो खाली कुकुर लेखा भोकता न गलिया हम बोलावो तनिया कब ये तने कि रंगदारी ढुक जाई आज की तो रंगलिया में रंगदारी ढुक जाई तो रंगलिया में हम बोला वतनी रंगदारी ढुक जाई तो रंगलिया हम बोला वतनी अजय भैया और अतुल प्रताप भैया की ओर से पुरस्कार मिलल। गढ़वार ब्लॉक प्रमुख भैया की ओर से पुरस्कार मिलल। भैया के आशीर्वाद से ही बनल रहे कि एही जाके लोगन के शान के ताना हे बलिया के लोगन के शान के ताना अपना जिला भगवान के ताना बलिया के लोगन के शान के ताना तने ना ये लाइन में बलिया के हस्ताक्षर है। यही लाइन से गीत पूरा यूपी बिहार झारखंड के साथ साथ पूरा भारत में बदल रहे। ये लाइन अगर आप सबके दिल को अच्छा लगेगा तो एक बार भाई खाती ताली बजा दे बलिया के सम्मान खाती ताली बजा दे। का लड़का गौलस और भाई का गौलस कि वीरों की धरती जवानों का दे एक एक वीर भाई हमारे बैठल बा सब भाइयों खातिर कि वीरों की धरती जवानों का दे बाकी हम बलिया जंगल खुदा दे वीरों की धरती जवानों का दे बाकी हम बलिया जंगल खुदा तब लड़की क्या कहल कि साचो बतिया में न कोनो हद की दागी हो सब जिला खाली जिला हमार जिला बलिया सब जिला खाली जिला हमार जिला बलिया अरे कि सब जिला खाली जिला। सबसे पहले प्रणाम है मेरी बड़ी बहन को। अरे कि हमारे जिला बलिया बागी हमने के अपना प्यारा सुपरस्टार भोजपुरी के